बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, अवां ॾिसी रहिया आहियो HBS न्यूज़। दाharki रिपोर्ट क्राइम सिंध ख़ालिद हुसैन शेख राड़की लग घोटायो ढक्कन में एडमिनिस्ट्रेटर अशरफ पिताफी, यूसी सेक्रेटरी अमीर अहमद सोलंकी, ज़मीर खान राहर जे हुकुम ते रोलू कुतन खे मारण लाइ घोटायो ढक्कन टीम पहुती। कुतन खे मारण लाइ ज़हरीलो मवाद इस्तेमाल कयो वियो। सही ॾेर वधीक ॿुधायो त कुता नंढड़नि मासूम ॿारनि खे ऐं वॾनि खे रस्तनि ते वेही टोलनि जी सूरत में हमलो कनि था ऐं चक पाइनि था। कुतनि जे चक पाइण सां ख़तरनाक जरासीम मुंतकिल थिए थो, जेको ज़िंदगी जे लाइ हानिकार आहे। मज़ीद ख़बरुनि जे लाइ अवां ॾिसंदा रहो HBS न्यूज़।